प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। एकरा आप मन मोर चेहरा में बड़े जान स्माइल देख सकत हो, और स्माइल दो रीजन से हे। काबर कि मैं ह घर में काटत रहूँ बंदी भाजी, काबर कि मोला का बनाना रहिस हे खाना, और मोर माँ चल दे रहिस हे गाँव, जेकर वजह से कुछ दिन से मोर हालत खराब हे और मोर मूड एकदम खराब रहिस हे। तो मैं चुपचाप मुँह ल उथार के बंदी भाजी काटत ही रहे हूँ कि मोला सुनाई दिस गाड़ी के आवाज़। तो मैं देखे हूँ कि मोर माँ आ गे और मैं एकदम फुल खुश हो गे कि अब मोला काम करे ला नहीं पड़े यार कुछ भी, अब मोर माँ आ गे, माँ करही। तो मैं का करे, बंदी भाजी बना हो ना, अगर बचे रहिस तो बंदी भाजी के मैं सोचे चलो एकर कुछ बनाया जाथन। तो मैं सोचे कि चलो एकर चाइनीज पकौड़ा बनाथन। ए बात की खुशी हे, और दूसरा मोर माँ आ गे तेकर सेती खुशी अलग। और संगवारी हो, मैं सोचे हूँ कि कल तो सोमवार हरे, कल हमन ला उपवास रहे, तो चलो उपवास से एक दिन पहली कुछ चटर पटर खा लेथन। और चटर पटर खाए के मोर बहुत ज़्यादा मन करथे, तो एकरा बनात हूँ मैं ह चाइनीज पकौड़ा। तो चलो बनाथन, ठीक है। अतका किसू, अतका किसू, अतका किसू, पूरा मोर दिन भर के गुस्सा लेकर ऊपर निकाल दो। तो संगवारी हो, एकरा ना मैं ह मैदा डालत रहेंव ना, तो मैदा ल छाने बर ना मोला आटा छन्नी ह मिलत नहीं रहिस, मतलब ओला मांजे रहेंव तो गिल्ला रहिस हे। तो मैं एकरा चाय छन्नी में ही आटा, सॉरी, मैदा ला छानत रहे हूँ। अउ एकरा ना हमन ला बनाए बर एमे डाल लेबो लहसुन दू चार कली, ओला भी किस के डाल ला हमें ह, अउ नमक डाल लेबो, अउ सबो हल्दी, मिर्चा, नमक एमन ला सब ला बुरक देबो। अउ एला चाइनीज पकौड़ा ल बनाए बर जाइए, बनही थोकिन भजिया, लेकिन एमे जाही गाड़ा कन सामान। त एकरा मैं अपन सब्बो सामान ला ला के रख दे हूँ, soya sauce, tomato sauce, vinegar, का का आनी बानी सब्बो चीज ला हमन एक एक करके सब्बो ला एमे ढपेल देबो, यानी कि डाल लेबो। तो एकरा मैं डालत हूँ, तहन एला ना रोटी गुत्थे, आटा गुत्थे, उसने गुत्थ लेबो संगवारी। तो संगवारी हो, आप मन के वैशाली ना, मतलब प्रयाग क्वीन हा, खाए बर चटर पटर चटोरी हे एक नंबर के, लेकिन ओला चटर पटर खाए के बस मन करथे, और चटर पटर खाए के बाद जो बर्तन सकलाथे ना, ओला मांजे बर एक नंबर के आलसी हे। तो मैं एकरा ज़्यादा बर्तन मत सकलाए कहिके कढ़ाई के यूज़ नहीं करे हूँ, एकरा छोटे से तड़का लगाए के ला ही यूज़ करे हूँ, काबर कि ए बहुत ज़्यादा छोटे नहीं रहिसे, मीडियम साइज के रहिसे, एमे एक पाव असन तेल आ जाथे, तो उही ला यूज़ करे हूँ मैं हा। अब एकरा छोटे छोटे भजिया बना के डाल ले, और मोला एकदम ना खिलौना खेले टाइप लगत रहिस। जब मैं खिलौना खेलों ना, त अइसने ही करों। अउ मैं जब वॉइस ओवर करत रहेंव ना, तो रुद्राक्ष बहुत ज़्यादा रोवत रहिस हे बे, त आप मन ला ओकर रोए के आवाज़ सुना जाही, त आप मन हा भुलवार दू, दूध भात हे ना, ओकर रोए के आवाज़ ला इसने जान दू। त एकरा चलो जल्दी से गरम गरम चाइनीज पकौड़ा ला एक एक करके निकाल लेथन, तन खाबो गरम गरम, ठीक है। सबसे कठिन काम जेमा मोला सबले ज़्यादा डर लगथे, ऐसे वाला। दादा, जय बजरंग बली। ये तो छूटत नहीं है। हाय रही। क्या मस्त लगे। मोला यकीन नहीं है, मोला मजा खिलौना खेले अइसे लागत है, पता है। बाकी खिलौना मैं इसमें छोटे छोटे, छोटे छोटे, छोटे वाला बनावा है ना, तेकर सेती। ताली, ताली बजा दे। इंसान के नी संगवारी हो, भजिया मन संग तलोक भेदभाव होथे। ए देखो, एला अलगा देन, काबर कि करिया गे हे। एकरा मोर चेहरा में बड़े जान स्माइल है, काबर कि मोर चाइनीज पकौड़ा बन के तैयार हो गे, सक्सेस हो गे। अउ ये दिखे में तो बहुत ज़्यादा टेम्पटिंग दिखत रहिस, मतलब ठीक ठाक दिखत रहिस हे बे। अउ एकरा ना एक बात बहुत कॉमन है संगवारी हो, का बताओं कि जब भी मैं कुछ भी बनाथों ना, तो वंदना, रुद्राक्ष अउ साक्षी हा पहुँच जथे। बनात ले नहीं पहुँचे, बनाए के जस्ट बाद तीनों के तीनों पता नहीं ओमन ला कहाँ से ओकर ध्यान में आथे कि ओमन पहुँच जथे अउ खाते ही निकल लेथे। एक ठन प्लेट ला सकेल के नहीं जाए संगवारी हो, अउ बनात ले दूर दूर तक ओकर मन के छैया तक नहीं दिखे। अउ देखो एकरा रुद्राक्ष घलो पहुँच गयो, देखो देखो मैं कह रहे हूँ ना, एकरा ओकर दाई घलो पहुँच गयो, वंदना दीदी। अउ देखो तीनों कोई मिलके कतना ताली बजात हेवे, खाए बर मिलही। देखो मौसी हमन आ गेन कहात हे। क्या खा रहा है? ए क्या देखा। खा रहा है? चाइनीज पकौड़ा। भजिया है। भजिया? ये कहाँ? सॉस है। देख चटोरा है, वो देख खवा दिया तोला अपन हाथ से। अरे दादा रे, माँ की ममता। ओ my God जी, ये मेरे लाल, कभू प्यार से अतका मोला भी खवा दे कर। मोला बेटू, मोला रे, मोला रे। दादा, नहीं, प्लीज आ। मैं बना हूँ रे। नहीं, दादा। बताओ कतका पानी लड़का देखे। दद्दा। अब मोला खवाना बेटू, मोला, प्लीज, प्लीज। नहीं खवा बेटू अब। दादा रे लइका यहू ल खवा दिस या। सब साल में खा लेता हूँ, देखते हैं। बट मोला नहीं खवाइस। का बताओं संगवारी हो, मेरी बिल्ली मेरे को मियाऊँ कथे ना, उसने छे कर मम्मी ही बना के दे हो, मोरे लइका मुहिल नहीं खवात रहिस, सब कोई ल खवात रहिस, यहू अलगे लेवल के दुख रहिस हे। ओकर बाद होगे दूसरा दिन बिहिनिया, अउ हमन जाथन पूजा करे बर, एकर पूजा के थाली रेडी हे, तो चलो जाथन पूजा करे। आज सावन के पहली सोमवार के व्रत हे, अभी हमन जाथन मंदिर, चलो। करा ना एक झन लइका ह आ रहिस हबे मंदिर अपन माँ सन, वहू ना अपन सामान सन खेलत रहिस हबे, ओकर माँ पूजा करत ले। त एक झन मंदिर वाला बबा ओला परेशान करत रहिस हे, त लइका मने मन म कहत रहिस हे, "रुक डोकरा रुक, मोला एक दू साल बस अउ बड़े होन दे, तहन महूँ तोला इसने परेशान कर करके भागहूँ," अइसे कहिके। अउ लइका बहुत ज्यादा क्यूट रहिस हे, बहुत ज्यादा भीड़ रहिस मंदिर में। सब कोई के पूजा करे के बाद हमरो मन के बारी आगे एकरा, अउ हमन भी पूजा करे हन, जल चढ़ाए हन। अउ ये सावन के पहली सोमवार के व्रत हे मोर ए साल के। अउ ए साल आप मन कोन कोन उपवास रखथो सावन में, तेला मोला कमेंट करके बताहू। अउ कोन कोन ला सावन उपवास रखना पसंद हे, तहू ल कमेंट करके बताहू संगवारी हो, जल्दी जल्दी कमेंट करो, ठीक है। मंदिर से पूजा करके आए के बाद मैं करा घर में भी पूजा करत हूँ संगवारी हो। अब बहुत झन मन बोलथे कि कुंवारी कन्या मन ला शिवलिंग के पूजा नहीं करना चाहिए, शिवलिंग ला नहीं छूना चाहिए, ऐसे वैसे कहिके। त आप मन मोला कमेंट करके बताओ कि का सही है, मैं तो नहीं जानों। अगर बाय मिस्टेक अगर कुछ गलती हो गई होही त माफ़ कर दू। ओकर बाद हमन फिर आ रहे हैं बैंक, और बैंक के भीड़ ला देख के कर मोला आगे चक्कर, त मैं सोचे चल भाई के साक्षी कल आथन, आज तो हो नहीं पाए काम। अउ बैंक में लाइन लगे रहे हमन थोड़ा देर, लेकिन हो नहीं पाइस, शाम हो चुके रहिस, तो हमन आ गेन घर। अउ एकरा शाम को हमन खावत हन खाना, काबर कि हमन ह सावन सोमवार वाला व्रत ला शाम को ही तोड़थन, 7 बजे, रात में नहीं खावन। तो एकरा अभी 7 बजे, अब हमन ह अपन व्रत ला तोड़त हन सावन सोमवार के। आप मन कौन से बेरा में खाना खाथो सावन के व्रत में, तेला मोला कमेंट करके बताओ। तो ठीक, एकर बाद हमन रात का नाइट में घूमे ला है। संगवारी हो, उपास धास के बाद, मतलब, लाइन में मैं भी उपास में। फरहार के बाद भोजन वोजन करके अभी हमन आगे रात में टहले बर। तो खाए के बाद रेंगना अच्छा होथे कथे ना, एकर से खाना ह जल्दी पचथे कथे। का यार, आप मन तो सबो ल जानथो, मैं काबर एकदम ज्ञान देथों आप मन ला। तो कहीं नहीं, टाइम पास करे बर आगे हन, काम बुता है नहीं हम मन करा, पढ़ना लिखना है। हमन हर दिन तो ऐसे नाइट आउट में नहीं जान, लेकिन कभू कभू मोर टूरी गैंग मिल जाथे, तो ओकर मन से टहले बर ऐसे चल देथन। तो आज की वीडियो ले बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।